जोड़ी बड़ा सुंदर है, लेकिन हमके पता ही नहीं लागत है कि लव मैरिज है कि अरेंज मैरिज शादी है। लव की कहा कौन सा लव मैरिज है? एक बार तालियां आ जाए प्यार से, एक बार तालियां प्यार से। अच्छा शादी तो हो गया, लव मैरिज होला तो पहले कोई प्रपोज करे ना, कोई एक्सेप्ट करे ना, लेकिन एखन हमें जानब दियो से कि पहले प्रपोज के कह रहे हैं, दादा कह रहे हैं कि भौजी कह रहे हैं। सही बात है? एक बार हल्ला हो जाए प्यार से, हल्ला हो जाए प्यार से बच्चों की ओर से। और देखो कहे ना, जे लखे बिना सारी कर ससुराइर बेस नहीं लागेला, से लखे बिना ताली कर महफिल बेस नहीं लागेला। अगर ताली बाजी तो बहुत बेस लागी। अच्छा भैया मैं पूछना चाहूंगा, अच्छा बताओ तो पहले प्रपोज कौन किए थे, भैया की भाभी? भैया। अरे तालियां आ जाए प्यार से। देखो रिश्ता तो बहुत पुराना है, लेकिन आज शादी कर बंधन में एक नया जिंदगी कर शुरुआत हुआ थे। लेकिन अब हम एक बात सिर्फ चाहब कार्यक्रम का शुरुआत हुई चिंता देवी कर आवाज में, एखन हमरे कर सबकर सामने जैसन भैया जिस फीलिंग कर साथ प्रपोज कर रहे हमरे कर भौजी के I love you कह के, एखन सबकर सामने को फूल दे पड़ी भौजी के और I love you कहे पड़ी। क्या होना चाहिए? एक बार होना चाहिए, तालियां हो जाए एक बार प्यार से, फिर से तालियां प्यार से। क्या बात है। मैं चाहूंगा वो फूल को लेकर आएंगे। कहाँ फूल वो लाने गए हैं? अच्छा ठीक है, लेके चले आएंगे जितना जल्दी फूल लाने गए हैं। और हमारे वीडियो कैमरा वाले भाई तैयार रहेंगे। देखो बड़ा खुशी कर माहौल रहेला जब भाई और बहन का शादी रहेला तो बड़ा बेस लागेला। आशीर्वाद देवेले, शुभकामना देवेले, मंगल कामना देवेले अवल तमाम गोतिया और मेहमान मन सबके भाई लोकेश कर परिवार बटले सबकर स्वागत है, सबकर अभिनंदन है। अपन बहुमूल्य समय निकलाए के भाई कर शादी में आली बहुत बेस लागत है। और कहे ना कि अगर जज्बा हो चांद को छूने का तो छूने से कोई रोक नहीं सकता। कि अगर जज्बा हो चांद को छूने का तो छूने से कोई रोक नहीं सकता, और अगर चाहत हो किसी को पाने का तो पाने से कोई रोक नहीं सकता। और आज इस महफिल को सजाए हैं लोकेश भाई ने, तो आप सभी को झूमने से कोई रोक नहीं सकता। झूमेंगे हम, नाचेंगे हम, खुशियां मनाएंगे हम। कभी ठेठ नागपुरी गीत तो कभी आधुनिक नागपुरी गीत, कभी कुड़ुक वाला गीत तो कभी डांस वाला कार्यक्रम के शामिल करब हमरे। अगर फूल आगे, अच्छा हमको लागत है आई गलक अभी इंतजार घड़ी समाप्त है। बिल्कुल शुरुआत करे बट हमरे जा मैं चाहूंगा एक और माइक देंगे काल की दादा कहा भाई I love you और भाई जी I love you to कहा भाई भी सबकर सामने होना तो एक बार। क्या बात है, क्या बात है। बिल्कुल फूल तैयार है, मैं चाहूंगा इस हम शुरुआत करेंगे क्योंकि कुछ हमने कर जरूरी कर सामान है तो नहीं है पर लग कोई बात नहीं। अब वो इंतजार की घड़ी समाप्त होती है, यही हम शुरुआत करेंगे। और सभी के सामने पूरा घुटने के बल पे एकदम प्यार से पूरा फिल्मी स्टाइल के साथ होगा तो बहुत खुशी। लेकिन आप लोग का हल्ला एक बार प्यार से हो जाए, हल्ला हल्ला, क्या बात है। और इस तरह से हमरे कर बीच हमरे कर लोकेश जी, हमरे कर नवाब भौजी ललिता जी, मैं चाहूंगा एक बार प्यार से I love you घुटने के बल में एक बार कहना होगा और I love you to के साथ रिप्लाई करना होगा। प्रेम से बोलिए शंकर भगवान की, रामचंद्र भगवान की। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। ये खूबसूरत सा ये लम्हा, ये पल मैं चाहूंगा भैया की ओर से एक बार आए सभी मेहमानों को दो शब्द कहेंगे, उनके बाद चिंता देवी जी के साथ हम शुरुआत करेंगे। हेलो, हमारे इस महफिल में हम इनके आशीर्वाद देवे ले रोमन आली हम कुकर कोटि कोटि धन्यवाद देवे चाहिला। हम राउरमन के जितना भी धन्यवाद देव शायद हमारे लिए वो कम हो, तो राउरमन हमारे प्रति आशीर्वाद बनाए रखब और हम इनकर जोड़ी बढ़िया रहे इकर ले राउरमन आशीर्वाद देव। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, बहुत शुक्रिया लोकेश भाई और हमने नामा भौजी ललिता जी, इनकर जिंदगी एक नया जिंदगी कर शुरुआत हुआ थे, इनके बहुत बहुत धन्यवाद करते। और एक बार प्यार से तालियां हो जाए श्रीमती चिंता देवी जी के लिए, एक बार तालियां हो जाए प्यार से। क्या बात है, चलो मॉडल कर जमाना है, ब्यूटी पार्लर कर कमाल है, देख के छोड़ा तो छोड़ा का बूढ़ा भी जवान है। चलो अपने बनकर भी शुरुआत हुआ थे चिंता देवी जी का आवाज के साथ। हेलो ऑपरेटर भाई बांसुरी उठाइएगा। बांसुरी उठाइएगा। हेलो हेलो चलो आज करी शादी समारोह में जते दूर दूर से उपस्थित मेहमान गोतिया माए बाप भाई बहन संग साथी और कन्या दूल्हा के संगे संग हमार सजिंदा भाई मन के, साउंड मास्टर के और कैमरा वाला बाबू मन के जोहार, तहे दिल से जोहार है। और जोहार। अच्छा स्कूल में क्लास होएला का? I love you to तो I love you जानू। हमरे कर शादी में तो ऐसा नहीं रहे, हमरे जानते नहीं रहे। चलो ये अच्छी बात है, बहुत सुंदर बात है, आदमी के हंसी और मजाक होना चाहिए। हेलो हेलो ये हेलो कोई नहीं सीटी मारत है हमके, से ले ही मारत है। जोरदार ताली से स्वागत करो माइक के। चलो हम शादी गीत से शुरू करब। पासर पाले बाबा